मुखिया जी धीरे से दिहले जब 5,000 फट से बदल गई दरोगा जी के विचार। मुखिया जी रोज रोज पियलन माल ढंढनवा, रोज रोज पियलन माल ढंढनवा, घर ही पहुँचावे ला गुलाब के टुनटुनवा। रोज रोज क्या करी मुखिया जी, हम तो भैनी लाचारी, और रउओ संगे पियत रहले तो रउए सुधारी। नमस्कार, मैं अशोक कुमार। रवा सब के बीच में एक भोजपुरी के कविता लेके आइल बनी जौना के शीर्षक बा बिहार के पियक्कड़। तो एगो बिहार के पियक्कड़ के साथ का घटना घटता ओकरा बारे में कविता के माध्यम से हमनी के समझा। आई सुनी क्या। मंगरुआ के बाबू ह फिर खूबे पिटाई बा, मंगरुआ के बाबू ह फिर खूबे पिटाई बा, बड़का पियक्कड़ ह आजो धराई बा। मंगरुआ के बाबू ह फिर खूबे पिटाइल बा, बड़का पियक्कड़ ह आजो धराइल बा। दौड़ल दौड़ल पहुँचली मुखिया की हाँ मंगरुआ के माई, दौड़ल दौड़ल पहुँचली मुखिया की हाँ मंगरुआ के माई। कहली कि देखी ना मुखिया जी रवे कुछ लगाई न उपाय, कहली कि देखी ना मुखिया जी रवे कुछ लगाई न उपाय। का करी मुखिया जी हम तो भैनी लाचारी, का करी मुखिया जी हम तो भैनी लाचारी, और रउओ संगे पियत रहले तो रउए सुधारी। का करी मुखिया जी हम तो भैनी लाचारी, रउओ संगे पियत रहले तो रउए सुधारी। जब से सुनले बानी मन बहुत घबराइल बा, बड़का पियक्कड़ ह आजो धराइल बा। आगे मंगरुआ के माई क्या कहताड़ी। रोज रोज पियलन माल ढंढनवा, रोज रोज पियलन माल ढंढनवा, घर ही पहुँचावे ला गुलाब के टुनटुनवा। रोज रोज पियलन माल ढंढनवा, घर ही पहुँचावे ला गुलाब के टुनटुनवा। तरकरियो न लियावे ले कबहू बाजार से, तरकरियो न लियावे ले कबहू बाजार से, बाकी ऊपी पहुँच जाले हरदम सोमार के। तरकरियो न लियावे ले कबहू बाजार से, बाकी ऊपी पहुँच जाले हरदम सोमार के। पियाला से उनका छत पर एको कराइल बा, बड़का पियक्कड़ ह आजो धराइल बा। आगे देखी क्या होता है। सब लोग जुटल बा ओकरा दुआर पर, सब लोग जुटल बा ओकरा दुआर पर, मुखिया जी फोन कैले बाड़े थानेदार पर। सब लोग जुटल बा ओकरा दुआर पर, मुखिया जी फोन कैले बाड़े थानेदार पर। छोड़ दी दरोगा जी अब नहीं करी, छोड़ दी दरोगा जी अब नहीं करू, आ ना तो ओकर परिवार भूखा ही मरी। छोड़ दी दरोगा जी अब नहीं करी, आ ना तो ओकर परिवार भूखा ही मरी। अब दारुए के बिजनेस में ओकर लइका मराइल बा, दारुए के बिजनेस में ओकर लइका मराइल बा, आ बड़का पियक्कड़ ह आजो धराइल बा। पिछला बार धराई रहे पी के फ्रूटी, पिछला बार धराई रहे पी के फ्रूटी, आ दरोगा जी कहत रहले अब नहीं छूटी। मुखिया जी धीरे से दिहले जब 5,000 फट से बदल गई दरोगा जी के विचार। मुखिया जी धीरे से दिहले जब 5,000 फट से बदल गई दरोगा जी के विचार। अब की कहेले कि बड़का केसो लिखाइल बा, बड़का पियक्कड़ ह आजो धराइल बा। लागत रोवत रोवत मर जाई मंगरुआ के माई, आ चुप रह कनिया समझावेली टेंगरी के माई। लागे रोवत मर जाई मंगरुआ के माई, आ चुप रह कनिया खूबे समझावेली टेंगरी के माई। अब ना सुधरी है तो उनको लइको बिगड़ी जाई, अब ना सुधरी है तो उनको लइको बिगड़ी जाई। आ ढोढ़ा भैया कहे कि ना अब की सुधर जाई, ढोढ़ा भैया कहे कि ना अब की सुधर जाई। बाजारे पर पिटैला से खूबे लजाई बा, ढोढ़ा भैया कहता है कि बाजारे पर पिटैला से खूबे लजाई बा, बड़का पियक्कड़ ह आजो धराइल बा। बर तर बैठ के कहत रहले लंगड़ भैया, बर तर बैठ के कहत रहले लंगड़ भैया, भोरे तो ठीके रहे जात रहे यही रहिया। बर तर बैठ के कहत रहले लंगड़ भैया, भोरे तो ठीके रहे जात रहे यही रहिया। दन प्रणाम भइल फेन एजे बैठ गई, दन प्रणाम भइल फेन एजे बैठ गई, आ थोड़ा देर बैठल फिर उठ के चल। दन प्रणाम भइल फिर एजे बैठ गई, थोड़ा देर बैठल फिर उठ के चल गई। ना पियला तो लागेला कि मतिये मराइल बा, ना पियला तो लागेला कि मतिये मराइल बा, आ बड़का पियक्कड़ ह आजो धराइल बा।